एक चक्कर रथ चलुला दुई चक्कर रथ न चलला बोले गोटे चक्कर केनता रथ चलुला और दुईटा चक्कर है कि रथ नहीं चल बुझे कर कह माल आग पक्षी उड़ी जाए गछरु तार फल सरिले शिष्य भूली जाए गुरु को तार विद्या सरिले पक्षी उड़ी जाए गछरु तार फल सरिले शिष्य भूली जाए गुरु को तार विद्या सरिले गछरे जदि आम गछ कि जाम गछ जदि जाम फलटा फली हजार हजार पक्षी आसिक से गछरे बसिक जाम फल के आराम से सुख शांति खाऊ जिते बेले से गछर जामटा सब सरी बेले से गछ के सुंघिबे नहीं देख पक्षी उड़ी जाए गछरु तार फल सरिले शिष्य भूली जाए गुरु को तार विद्या सरिले आमे कलेक्टर कहा ठारो हेसु छोट एक क्लास पर पढ़ासन हमको मास्टर बोली करी हमको 10 क्लास तक पढ़ासन एमए बीए पीजी फिजी कला करी सारला पर हमें कलेक्टर हेस हां हां जेन आज्ञा लगे हमें कलेक्टर हेस कलेक्टर ही सारला पर स्कूलर मास्टर जदी जाउथिबे रोड रास्ता रे हां हां हे उडी किए जाउ से त तांको जोहार करबे शिष्य भूली जाए गुरु को तारो विद्या सरिले आगो जनता भूलंती ननी हो आग दर्शक भूलंती ननी हो आम सरिले नाट सरिले नाट नेता भूली जाए ननी हो देख सरिले भोट दर्शक भूलंती ननीलो सरी गले से नाट यहाँ दे नाट हबार तक हमके राधा बायरी बोली के समस्त प्रशंसा कर काल के सकाल पाइला मात्र के हमर गांव के जेते बेले पले जिमा हां 2 दिन तक मने पकावे आउ फिर हमको भूले जिबे जनता दर्शक भूलंती ननी हो हम सरी गले जे नाट नेता भूली जाए सजनी सरी गले के भोट हां भोट थिबार तक आज्ञा जुहार मोर अमका चिन्ह आज्ञा भोट मोर संख चिन्ह के भोट सरला मात्र के तनको जनता को पचराबे नेता माने नहीं को तमे जेने तमके सरपंच आज्ञा जोहार बोलथिबा सरपंच आज्ञा मोर कार गोटे ने कदल रहबो काल के आबो आगो स्त्री भूली जाए स्वामी को तार बयस गले पुआ भूली जाए माँ बापा को ताकू विवाह कले जदि स्वामी टे जुआन थिबे स्त्री पुरुष दुहे किते सुंदर करे यात्रा देखि जेबे हां हां हमर बापा काय हरा बतार बापा एबे हमर खड़ियार महोत्सव हवा जे मोके लाल पीला पाट कोटे बहने समलपुरिया रे येते पीला सेलेटा बोले हे पिछरा पूरी भूति करी दे हमर खड़िया पसंद हां हां स्त्री भूली जाए स्वामी को तार बयस गले जुआन थिबा तो केते गहकी होते स्त्री माने स्वामी जदी कर टिके बयस ही गला बोले बूढ़ा के किन 85 गा बूढ़ा जदी जेते बेले 3 गोड़िया ही गला पुता हां बोले ठना गोटे निधर सत्याडा गोटे गु आरो निजर स्त्री जदी टिके जुआन छे कीड़ा पुड़ा के मोसी जे तार गु रापी मुई घाली गली ना बो स्त्री भूली जाए स्वामी को तार बयस गले पुत्र भूली जाए माता पिता को ताकू विवाह कले बोले विवाह नहीं करबार आगर माँ बापा सब कर्तव्य सब इच्छा सब माँ बापा कथा मानिक पुआ मैंने चलुथीसन नीति सेवा करुथीसन
माँ के कुड़े थर पचरे कर पिला काम करुथिला जेते बेले तार स्त्री आसी जीवा माँ के बापा के स्त्री कर कथा मानि कर माँ बापा के भूल स्त्री भूली जाए स्वामी को तार बयस गले पुत्र भूली जाए माता पिता को तारको विवाह कले बोले आज्ञा लिखी जे एक चक्कर रथ चलुथिला एक चक्कर रथ चलुथिला बेनी चक्कर रथ न चलिला बोले ई कथार भावार्थटा तुमको बुझे देछि एक चक्कर बेले होचन मनीष तमे तो पुआ पिलाटे तमे गोटे चक्कर एक चक्कर रथ चलुथिला माँ बापा लगे जदि जणे सिंगल पिला थिबे बोले माँ बापांकर कथा मानि कर सारा संसार सब कथा मानुथिबे बेनी चक हेबारु रथ न चलिला तमे जदि ननी के विवाह हबो माँ बापार कथा के नै मानना बेनी दुई जन है क्या माँ बापार कथा के नहीं मान लेना बेनी चकरी रथ न चलिला एही परि जान आज्ञा हो विधि रसे विधान विधि रसे विधान घर के जेमा चला गो नानीला अरे मोरा रे खाई दे मी हित के जानू थीवो मोहरा नहीं खाबा काहे न जे का दे पारो छ बोले कदर का नहीं लो बनी मुई आज्ञा माने बोरी जोती बोले कि गीतटे गाई दउ छी ए मां काना हसी की काना हसी मोहरा जदी खेबो बेले हॉस्पिटल के जीवो बेले कुणा कुणी ने सबुती पाइप उपा लगे दस तार खिची दस मोहरा खिची देसन तमे पारु छ बेले झार मोरा पी दियो न कपाल सो पी दियो अरे दीदिनिया प्रीति करी मोर हाथ नहीं छाड़ी देबू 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 अरे मोरा रे खाई देनी खेत के जानू थीबो भजती पाउचुम पहले भल पाउथिबो मोर कसम खाइचुम पहले धोखा नहीं देबो अरे मोरा मोरा खाई देबी एते जानू देबो मोरा खाई देबी एते जानू देबो अरे दीदिया प्रीति करी मोर हाथ नहीं छाड़ी देबो ये मो धरती जीवंती मछुरे रही देबो मोरा खाई देबी एते जानू देबो मोरा खाई देबी एते जानू देबो माटिर पिंड अरे माटी दिने मिसी जीवा ला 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 माया खेला खाना सही जीवा केते मोर मोर अरे केही नोहे कहा रे मोर ई दुनिया दीदिनिया केते देखु रे सपन ई दुनिया दीदिनिया केते देखु रे सपन
गला बेले के ही संगे सते नहीं जान अरे पागला पद पद को सुधार कहती जगन्नाथ दास गीतर पद के जी जदि बुझी नहीं पारबा बोले गीत गाई कर आमर मूल्य नहीं रहे नहीं रहेगा। गीत शुणी कर दर्शक मन का मूल्य नहीं रहे कि कवि मध्य मूल्य नहीं रहे तो पदरे ही सब रस रही बाबू तो पदरे कवि कहीं बोली लिखले कि तुई आई छु बैले एकेला ये तुई जीवरे मन एकेला अरे गला बेले के ही संगे सते नहीं जान हाय रे पागला ये तुई आई छु बैले तुई जीवरे मन एकेला गला बेले के ही संगे सते नहीं जान हाय रे पागला दुनिया दुई दिनिया कितने देखो रे सपन दुनिया दुई दिनिया कितने देखो रे सपन जिनकी वैष्णव जानी कुड़े कोटी भारत मुद्रा प्रदान करिछन तार संगे संगे हमर वैशिष्ट दादा दुई थर आसिकर 400 कोटी भारत मुद्रा प्रदान करिछन सेई मां महालक्ष्मी सदा सर्वदा तांक गृह रे विराजमान करिथांतु बोल आनंदे सागरे कबार हरि हरि बोल बोल वृंदावन बिहारी लाल की जय ननी फिर काहे करबरे बनी एते कथा कहली भी किंतु भगवान नहीं सुनले मोर डाक के मते आज भारी दुख लागुछे हे मतलब भगवान के फूल प्रसाद नहीं दीथिबो हो ए मा भगवान के काना फूल प्रसाद नहीं देबी होए गो तुम्हें खाली हाथे आसबो भगवान के अरे बाबा सुन बेले हे भगवान सुनबा तुम्हें भगवान के चिकन पकोड़ा चाउमीन बिरयानी अंडा रोल एग रोल ए ची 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 असगुनियन भाई खाई असरन लेके এটা তো বিয়া করে যাইছো हां যে চিকেন পকোড়া আন্ডা होए गो भगवान के खेबा बिवा लगे नहीं देले भगवान सुनबे के भाजी साग मिर्चा गोटे কেতে ধর গরম গরম হইলা गौरव डाकुछ ना तुम तो खाली भाजी साग मिर्चा गोटे एक मारी देले मेहंदी गोटे सुनबो ठीक है आमर गौरव जानी हां सम्मान सहित 10 टंका प्रदान करी छन होए गो आर दादार कथाटे बुझे के कहमा हैं भाजी साग तो भाजी साग मिर्चा गोटे आर एक मारी कर मेहंदी गोटे हेंता कथा कहबेले तुमको पीटीबे गान लोक नहीं जानबार पहले इटा गलत कथा नहे से शास्त्र रे जहा लिखा अछि ताहा बुझे खाली ऊपर ऊपर छुलका के तमे देखबार भलटा नहीं से भीतर माल के देखले तो हेबा हां तो भाजी साग मिर्चा गुटर एक मारी देले मेहंदी मेहंदी गुटे। किए ने एक मारी कर मेहंदी आनी थी के आनथिला अरे ई सुन सुन रे मोर गेलाई कोनी नानी हो अरे इटा द्वापर जुगर समाचार गिलाई कुनी हो ननदे मोर कहा कहा इटा राधा जन्मोर मा समाचार हि सुन सुन रे मोर गेलाई कुनी सुन रे मोर गेलाई कुनी सिंचक जुगर समाचार
নাই কুনি হো নরদে মর ইটা দ্বাপর যুগর জন্ম মর নাই কুনি হো নরদে মর ইটা রাধা জন্ম সমাচার আগো দ্বাপর যুগরে রাধা অবতারে পদ্ম ফুলে জন্ম মোর পদ্ম ফুলে জন্ম মোর হে মননি হো পদ্ম ফুলে জন্ম মোর এটা হচ্ছে আজ্ঞা যেটা প্রশ্ন কলে এটা হচ্ছে দ্বাপর যুগের কথা দ্বাপর যুগরে মুই যেতেবেলে রাধা অবতারে জন্ম হলি আচ্ছা আচ্ছা ভগবান শ্রীকৃষ্ণ তো রামায়ণ লিখিলে হ্যাঁ এই মহাভারতরে হয় গো অনেক যুদ্ধ করিথালে হ্যাঁ হ্যাঁ তো মহাভারতরে ভগবান শ্রীকৃষ্ণ ଥିଲେ পঞ্চ পাণ্ডব সখা হ্যাঁ হ্যাঁ তো দিনে কাণ হেলা বাবু জানিছ না হেলা তো দ্রুপদ রাজ্য হ্যাঁ দ্রুপদ রাজ্যর রাজা হচ্ছেন দ্রুপদ রাজা হয় গো তো তাঙ্কর ঝিও হচ্ছন দ্রৌপদী হ্যাঁ হ্যাঁ ଆଉ ତାଙ୍କର ଅନ୍ୟ ନାମ ହଉଛି ଯାଜ୍ଞସେନ হয় গো ଦ୍ରୌପଦୀ ଯେତେବେଳେ ଜନ୍ମ ହେଲେ ହେନ୍ତା ଛୁଆ ପିଲା ହେଇକର ଗର୍ଭରୁ ଜନ୍ମ ନେଇ କେନ୍ତା ସେ ହେଲେ ସେମାନେ ଅଗ୍ନିରୁ ଜନ୍ମ ହେଲେ ହଁ ହଁ ଯଜ୍ଞରୁ ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ ତାଙ୍କର ନାମ ସେଥିଲାଗି ଯାଜ୍ଞସେନ ଥିଲା ଜାଗ୍ୟା ତ ଯେତେବେଳେ ଯାଜ୍ଞସେନ ନବଯୁବା ହେଇକର ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ ହଁ, ହଁ। ଦ୍ରୌପଦ ରାଜା ଗୋଟେ ଲାଖ ନିର୍ମାଣ କରିଥିଲେ ହଁ କାଣା କରିଥିଲେ ଏ ପଚରୁ ଏ ମନେ ସୋରେ ଅଛନ୍ ଗো ପଚରାଲା ପରେ କାଣା ଭୁରଲି ହଉଛି আর গোয়েলে তোর চুম কে নিয়ে যাতি মনে বলছো ডোলিয়া নে হচ্ছে বেরি তোরা তোরা নেলে মুই এন্তি কাম নে করে যেনটা নিয়ম না থিসি মু আর তুই কি বকা পাবলুছু যদি পচরাব বেলে আরাম সে শুনব বেলে তো বুঝাবি এ মা কই দবাকে কাটা লাগুছে গো নেলে মুই যা আমার বিটা বন্ধর সেটা নেই শুনবার তো লাগে শুনবার তো কহে দেব আমার এস কে বিটা বন্ধর সম্মান সহিত কিছু টঙ্কা প্রদান করেছেন বলে আনন্দে কবার হরি বল তো যেতেবেলে যাজ্ঞসেনীকে লাখ নির্মাণ কলে করাইছিলা তো কাଣା হইছিল জানিছ কাଣା হেলা দ্রৌপদ রাজা গোটে নিয়ম রখিଥିଲେ হ্যাঁ কে বলি যে চুপ পড়ি করে দেখো কেনটা লোক নেই শুনলে কেনটা ধ্যান দেবে সিধা সিধা গীত কই দাও চল মু খস কান্দা কান্দা করব ননিলা ওয়াও তো কাଣା ହେଲା কাଣା হেলা গো দ্রৌপদ রাজা তাঙ্কর ঝিও দ্রৌপদীকে গোটে নিয়ম রখিଥିଲେ হ্যাঁ যে খম্ব উপরে খম্ব এন্তা সাত তাল পর্যন্ত গোটে খম্ব কমন নির্মাণ। নির্মাণ করা গলা গো তাল তাল সাত তাল তাল পর্যন্ত সে খম্বা উপরে গোটে চক্র বুলুথিবা হয় গো চক্র উপরে গোটে মাছ বুলুথিবা হ্যাঁ সে মাছর এক কে এক যদি যেন বীর সরল ঝাবা সর অলঝেই পারবা হ্যাঁ। বেলে মোর ঝিও দ্রৌপদীকে বাহা হেবা বিয়া বাহ হেবা লক্ষ লক্ষ রাজা আসিଥିଲେ দ্রৌপদীଙ୍କର লাখ ବିନ୍ଧବା ପାଇଁ হ্যাঁ হ্যাঁ ନିୟମ ରଖା ହେଇଥିଲା ସ୍ୱୟଂବରରେ ତଲକୁ ଯେ ଦୁଷ୍ଟି হয় গো ଉପରକୁ ଯେ ମୁଷ୍ଟି মুষ্টি ବୋଲେ ତଳରେ ଗୋଟେ ତଲ୍ୟ ଭାଣ୍ଡ ପାଣିର ତଲ୍ୟ ଭାଣ୍ଡ ବନାଇଥିଲା হ্যাঁ হ্যাঁ ସେ ପାଣିର ଛେରା ପଡୁଥିବା ଉପର ଛେରା ତଲକେ ପଡୁଥିବା হয় গো ପାଣିର ଛେରାକେ ଦେଖିକରି ଯେନ୍ ବୀର ଯଦି ମାଛର ଏକ କେ ଏକ ଯଦି ସରଲ ধাবা এন্তি সিস্টেম না মারবাটা উপরকে ଦେଖିକରି ମାରବାଟା ନୁହେଁ ସେ হয় গো ଛେରାକେ ଦେଖିକରି ମାରବାଟା ତଲକେ ଦେଖିକରି ଯଦି ଯେନ୍ ବୀର ଯଦି ମାଛର ଏକ କେ ଏକ ଯଦି ସରଲ ধাবা হ্যাঁ, হ্যাঁ। মোর ଝିଅ ଦ୍ରୌପଦୀ ତାହାକେ ବାହା ହେବା ବାହା ହେବା। ହଜାର ହଜାର ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ରାଜା ଆସିଥିଲେ ପିନ୍ଧବା ପାଇଁ তো কাহার হস্তরে বি সে মাছটা কিন্দ্রি কিন্দ্রি করে বলি থাকে কাহার হস্তরে বি লাখ নে বিন্ধি পারে নেই কেন মারি নে পারি। আপনি যে কে কে মারি পারি থিতে কেন কেন কে মারি কে গো? গো তো পয়সা বন্ধ করো পয়সা নে দিও হলা কিন্তু আরাম সে দেখো তো স্বর্গে যে সচিপতি হ্যাঁ ইন্দ্র হ্যাঁ হ্যাঁ পাতালে যে বাসুকি সর্প বাসুকি সর্প মর্ত্যপুরে পাণ্ডব অর্জুন হ্যাঁ হ্যাঁ ये तीन लोग মারি পারি लाख के बिंधी पारी थी হয় গো जे जिते बेले भगवान श्री कृष्ण अर्जुन के कहले हाँ। जा मुई आज्ञा दउछे इन लाख के बिंधबो আচ্ছা আচ্ছা तो जिते बेले अर्जुन तल के देखि करे माछर
এক কে এক সর অলঝে দিছি হ্যাঁ বলে ভাজি শাক মির্চা গুটে এক মারি করে মেহেজি গুটে মাছর এক কে এক মারলা বলি করে দ্রৌপদী কে বিবাহ হলা কি হ্যাঁ, হ্যাঁ। এটা খারাপ কথা নয় এটা শাস্ত্র কথা শাস্ত্র কথা তো এক কে এক যেতেবেলে মাছর সন অলঝে দিছে হ্যাঁ। দ্রৌপদী কে ধরলা আর অর্জুন তার ঘরকে আনলা নেলে গো তো ভাজি শাক মির্চা গুটে বইলে হ্যাঁ। भाजी सा क्या रे मिर्चा किए गो ভাজি শাক কিଏ জানিছ हाँ লক্ষ লক্ষ রাজা আসিଥିଲେ এନ୍ତା বସିଥିଲେ হ্যাঁ ସମସ୍ତେ ଆମର ପ୍ରୋଗ୍ରାମ ଯେନ୍ତା ଦେଖୁଛନ୍ ଅର୍ଜୁନକୁ ସମସ୍ତେ ଦେଖୁଛନ୍ ହଇ ଯେ ଗো। ଲକ୍ଷ ରାଜା ଆସିଥିଲେ ଅର୍ଜୁନ ଯେତେବେଳେ ଲାଖ ମାଛର ଏକ ଏକ ମାରିଦେଲେ ହଁ, ହଁ। ସବୁ ରାଜା ମାନେ ଭାଜି ଶାଗ ମାରି पूरा झुरमुरे गले ବୋଲେ ଝୁରୁମୁର ହେଇଗଲେ ହଁ। ସେ ଲକ୍ଷେ ରାଜା ଯେନ୍ଟା ଆସିଥିଲେ ସେଟା ହଉଛନ୍ ଭାଜି ଶାଗ ଭାଜି ଆଉ ଶାଗ ମିର୍ଚା ହଉଛନ୍ ଦ୍ରୌପଦ କନ୍ୟା ଦ୍ରୌପଦୀ ହଁ ଦ୍ରୌପଦୀକୁ ଏନ୍ତା ଛିଇ ଦେଲେ ଜଳି ଯାଉଥିଲେ ଶତ୍ରୁ ମାନେ ହଇ ଗো তো সেটাকে কহলে যে আগে ভাজি শাক মির্চা গুটে এক মারি করে মেহেজি গুটে আর কল কল হউছন ইহা দিতা আগো দ্বাপর যুগরে রাধা অবতারে পদ্ম ফুলে জন্ম মোরা